हमरा जिला के जे लाग जाई मोर करे जाऊ सोहर गवाए लागी। बुढ़ैया में माल खोजे बुढ़ावा नहीं के उम्र के खयाल। बुढ़ैया में माल खोजे बुढ़ावा। हम तो के बूढ़ लौकत बाटी जौने दिनवा हमरा से शादी कैलू तब ना लौकत की बूढ़ बाटी की जवान। तब तो पैसा के चक्कर में शादी कर लेलू। अब हम तो के बूढ़ नजर आवत बाटी। सही कहत बाटा भैया, ये रहने कहिया नौटंकी बा हो सदिया कह के कुल छोड़ देत बाटे पता न काहे। अरे बाबू हमार और बूढ़ो के जोड़ी मिलत बा देखत बाटा ऐसन बात करत बाटा। तू ही बतावा इनकर उम्र कितनी बा हमार उम्र कितनी बा बराबर हो जाई। अरे तब भौजी जौने दिनवा सदिया कहने तो वो दिनवा तो के बूढ़ नजर आईने की जवान तब ना समझलू। अपने माई बाप से ना पूछे कैसन दुल्हा खोजले बाटा। अरे हे देख नहीं रहुआ ज्यादा फालतू नहीं बोल नहीं तो लातन मुक्कन हम खपसा देब हमरे भौजी के कुछ कहले। ये बुढ़ऊ दादा लागत बा ये कहले सवाई के तब हाथ बा तब तोहरा के लात मारत बा। सही कहत बाटा भैया तब अकलेसवा करी ओर से बोलत बा नहीं तो एकर कैसे दम बा की बोल दी हो। अरे मर्दवा बुढ़ऊ हमके गलत मत समझा, हम सही बतावत बाटी। मर्दवा लोगन तुम लोग झगड़ा करत बाटा यही से हमरा गुस्सा लग गया। देखा था अखिलेश बाबू ठीक बाटे इनकरी जैसन के बा एकदम। अच्छा भौजी लागत बा तब कुछ दाल में काला बा। अब हम समझ गई। तू का समझ गेला हो नहीं रो बतावत नहीं तो हम कुछ भी करी हमार मर्जी। कहू मर्दवा बुढ़ऊ दादा देखत बाटा तो मेहरवा कैसे टेढ़े बोलत बा। तोहरा के तनको जोरता नहीं बा खाली अखिलेशवा के बात सुनत बा। हाँ तो कोनो बात नहीं बा जाती कहे समझ में आ जाए जब बुढ़ौती आई तब।